हम सवेरे से फोन कर रहा नहीं पर फोन ही ना उठा होता। मतु कुट्टी कहाँ बा? वो लोगों के स्टेशन बोले बड़े मास्टर के साथ जगेल बड़े। हमने के आज वकील से मिले के रहे। ओह, वो हमरा के यहाँ पे आज बुले बड़ा। सच में? ओके आवे में अभी देर हो जाई। तू तैयार होके जल्दी से आ जा, फिर वकील के पास चले के। ठीक है। आप जाके वकील से मिल ली, हम स्टेशन जाते हैं। माथू कुट्टी और मास्टर के लेके आवत। हाँ ठीक बा। अंदर आवा, बैठ जाएं। हमनी के सवेरे वकील सौम्या बुलैली है। का आप स्टीफन हत्या मामला के आरोपी जोजी के माता पिता बानी? हाँ, ई जोजी के माई बाड़ी। हम इनकर पारिवारिक मित्र बानी। जोजी के पिता के सवेरे स्टेशन बुलावल गेल रहे, वो ऐजे गइल बाड़े। का जोजी ही ओकर वास्तव में हत्या कैले रहल? हमार बेटा निर्दोष बा सर, ओकरा में केहू के हत्या करे के हिम्मत नहीं के सर। ओके बचा ली। का आप जोजी के ना बचा सकेनी सर? आप लोग हिम्मत रखी, ओकरा कुछ ना होखी। हम जोजी के केस जरूर लड़ब। पहले हमरा ई केस के स्टडी करे के पड़ी। आओ। हम बच ना पाए माँ, हम बस कई बानी। जॉय अंकल। देखा बेटा, तू उम्मीद न खोया, हमने के एगो अच्छा सा वकील मिल गई बा। बेटा चला चला। सर बस एक मिनट। पापा कहाँ बनी? वहाँ के काहे ना आई? बेटा जीजी, तोहर पिता तो के ई हालत में कैसे देख सकेले? यही खातिर उ ना आइले। चला चला, टाइम हो गई। अपराध करे समय सोचता तो रोवे के नहीं पड़ा। चला। आज मुझे कुट्टू ना आइल, सुबह से दिखाई ना देला। वो चर्च गइल बा, वो कहले बा कि वो ना आ पाई। दुकान के बिक्री कम रहे, एक खातिर पैसा देवे में देरी हो गई। हमरा ऐसे में पैसा के बिल्कुल जरूरत नहीं खे, तू चाहता रख सकेला। ना मास्टर, हम सब खत्म करे जाता नहीं। हम अपन बेटी के शादी जोजी से कराकर अपन दुकानों के सौंपल चाहत रहनी, लेकिन अक्सर जैसन हम उम्मीद करे नहीं वैसा न होखेला। जब भी जोजी के बारे में सोचे नहीं तो दुख होखेला। दुखी मत होखा, सच्चाई जल्दी सामने आ जाई, जोजी वापस आ जाए। बड़की बेटी के शादी में ओके जौने चीज के जरूरत रहल ओके हम सब ला के देनी, लेकिन बाद में हमरा एहसास भइल कि ओकर शादी एगो गलती रहल। हम बहुत सोचला के बाद अर्चना के इच्छा के अनुसार जोजी से शादी करवावे के सोचनी, ओकर धर्म के अनदेखा करते हुए। लेकिन देखा ना अब का भइल।
कल सुबह जॉय मास्टर और ग्रुपो के संगे कोर्ट में आई। अब तो सब कुछ ऊपर वाला के हाथ में बा। हमने के बेटा कुछ गलत नहीं के कैले। कुछ गलत न कर सकेला। हे ईश्वर। चला चला चला। बोबन सर के केस में विशेष रुचि बा। वो खुद ही केस खातिर पेश हुई हैं। चला हमार बेटा चला चला। जोजी बेटे अभी ओकरा पास मत जा, तू यहीं पर रुका। अंकल हम कुछ गलत नहीं की कैले, वो सब लोग हमरा के फसैले बा। चिंता मत करा, वकील सब संभाल ले। बस हो गई, चला चुपचाप हौसला। चुपचाप।